लेकिन की करी, हमर घर जे है को बहुत पुराना हलो, दादी अम्मा और दादा के समय के बनल हलो। तो कुछ रिमॉडलिंग हो रहा, मैंने बना रही हो फिर से कुछ भाग तोड़ फोड़ करके। देखो, कितना सुंदर पाया हुआ है। देखो, कितना कलाकृति एकरा में लगले हल। तो मोह माया भी नजदीक देखा दो, मोह माया भी लग रहा है एकरा तोड़े उड़े में। लेकिन की करिए, कुछ रखबे, कुछ बाबा के जो है और दादा के कलाकृति जो रखले रहबे आ कुछ बदल रही है, तो कुछ न कुछ रोज मिल जाए नया चीज, सामान कहीं रखल उखल, तो ओकरा देखेबो। डेली हम एक वीडियो ओकरा पर कम से कम 5, 6, 7 दिन तो जरूर देखेबो, कुछ नया नया चीज, ई चीज मिललो, ई चीज मिललो। अब तोरा लिए बहुत अद्भुत रहतो आ खास करके बच्चा के लिए, आज के बच्चा है, 10-20 साल वाला के लिए भी वो अजूबा रहते। तो चला, हमारे वीडियो में बनल रहिए आगे कि कितना सुंदर सुंदर चीज हमारे घर में मिल रहा है, पुराना पुराना चीज जब बाल बुतरू नहीं देखल के। तो आज के वीडियो बनावे के हमारे यही उद्देश्य है। अजी हम देखा दियो कने हमर टूटलो उठलो जे हो गए। इतना सुंदर घर हले हमार। रूम पहले देखो, ये हलो एकदम पूरा एकदम डिजाइन वाला। अब पुरनका रूम वो हलो। आने देखो, काम भी चालू होले, सब मिस्त्री उस्त्री लगल हखी, मनोज मिस्त्री, दिनेश मिस्त्री है ना। देखी राजू, तू देखा चार बार देख लो। तो बाय, आज के लिए इतना है।